अचो त दुनिया जे पहिरें फिल्म जे शाइर जो निराली अंदाज़ सां अभ्यास करियूं। दोस्तो, ही चैनल सब्सक्राइब करियो ऐं पोइ ही शेयर पढ़ो। पिथूं पेर थिया पहिरीं परूड़ियम कीन की, सुमला यमूत फीहा वला यहया, हैड़ा हाल संदाम, जड कोझा किरत कयाम, तड होतन छॾियो हब में। सुमला यमूत फीहा वला यहया जो मतिलबु आहे पोइ न की थो मरे न की थो जीए। शेर जो मतिलबु हीअं थियो, पेर पिथूं थिया फाटी पिया, रत वहण लॻो जंहिंखे मूं पुनुअ जे इश्क में लेखियो ई कोन। मां हलंदी रहियसि, मूंखे मुहबत में इहा ख़बर ई कोन पई त मुंहिंजा पेर फटिजी चुका आहिनि। पोइ न मरण वारी सूरत न जीअण वारी सूरत जनम वरितो त ख़बर पई, जॾहिं कमु वस खां चढ़ी वियो। मथीं सूरत हाल खां पोइ मां जदोजहद में ढरी थी पयसि। जिस्म मुंहिंजे प्यार लाइ थींदड़ जदोजहद जो साथ कोन ॾिनो। जॾहिं इहो कोझो कमु मूंखां सरज़द थियो, तॾहिं होतन मूंखे इम्तिहान में नापास करार ॾेई हब वटि छॾे हलिया विया।